बैतरणी नदी में बन्या प्रभाव में शाखा नदी कानी नदी में बन्या गत 15 तारिख में आसिथिबा बन्यारे दशरथपुर कसपा पंचायत ब्रह्मचारी पाटणारी होइथिबा घाईर मरामती करा जायथिले मध्य मरामती घाई उपरे चालिला 5 फुटर पानी चालिबा सह नूतन काम को धसाई गाँव को पशुची। घाई सम्मुखरे थिबा बड़ बड़ गछ उपुड़ी भासीबारे लागिलानी, जहा फଳରେ कसपा मल्लिकापुर निजामपुर कइया आदि अंचल पुणी जलमग्न हेबार आशंका रहिछि। घटनास्थल रे अतिरिक्त सर्वोच्च जंत्री रही स्थिति अनुध्यान करुछंती। प्रतिवर्ष घाई जोगु हजार हजार एकर चाष जमी धोई नष्ट हेउछि। 10 वर्ष भितरे 10टी घाई हेबा द्वारा जनजीवन गृहपालित पशु नाही नथिबा अवस्था भोगुछंती। एहार स्थायी प्रतिकार करबाकू स्थानीय बासिंदा दाबी करिछंती। सुप्रभा बेहरा केमती कोन वर्तमान बन्या जो आस्तेला ब्रह्मचारी पाटना घाई हेतला बंधा हेतला पुनी आजी बन्या परिस्थिति देखियो ए तो सप्ताह दी थर बन्या है कि हमर तो पानी सुअर में भासुछु सब आर तो पानी घेरो रे में रहिछु हम तो बहुत असुविधा रे रहिछु। केमती कोन भयभीत अछंती आपण माने? बहुत भयभीत रहिछु। साप माप दुनिया जीव जंतु पसी जाउछंती रात रे भी सोई पारुनु, टिके बहुत हैरान होछु। सेमिति गला तो हम चाहि कि रहिछु। पानी कटी थिला ना पानी जो पसुची पुणी? हाँ पानी पसी थिला पुणी सुखी जाइथिला पुणी तो पानी लागी गेलानी। गोरु गाई केमती अवस्था रहछन? गोरु गाई माने चलिया को बहुत 15 दिन होला, गोटे सप्ताह होला टोटाल किछि खाइ नै। सेमिति गला गुहाळे पसिक रहिछन, जा केते कोन खाइया को देमु, छण कुटा केते रखि तुम केते खाइबे, गोरु जेते देले तांकु सहे स्वभाव। प्रशासनिक अधिकारी के पहुंचନ୍ତି के ना सिमिति किछि गोरु खाद्य देइ नांती। जाई रिलीफ चूड़ा मुड़ी एमती बिस्कुट एमती दउछंती, आ सिमिति कि चावल फळ मिलनी, किछि भी खाद्य आ नाही। मो ना सत्यरंजन साहू, मो घर कसपा पंचायत पल्लासी गाँव में। हाँ ये तो प्रत्येक वर्ष यहाँ नुआ नुआ आम घाई प्रत्येक वर्ष घाई होची, माने आज नुहे आज 10-12 वर्ष है प्रत्येक वर्ष घाई होची। तेणु आम सरकार को निवेदन करूँ, आपण जरिया मीडिया जरिए सरकार को निवेदन करूँ जहाँकि आम यहाँ मैंने स्थायी मरामती करूँ। मैं आगर जो पानी आसाला जी पानी था आम घर भर भी आंठी आंठी पानी हो जाता, बर्तमान पानी माने प्रकोप अधिका अच्छी। पुणी केते पानी हो आम किसी कलना करूँ, आम बहुत हैरान हों। चाष जमी देखूँ माने एकर एकर चाष जमी मैं सब धान जहाँ आम जाइला सब आम नष्ट हो गला। एथि सरकार भी सचेतन होना दरकार, आम साधारण मनीष आम बंचू किपर, आम चाष पर निर्भर कर बंचुचु, चाष प्रभाव पड़े आम बंचू केमी। जाजपुर मनोज कुमार दास का रिपोर्ट, विश्वविजय न्यूज ओडिशा।